जिंदगी, जिंदगी, जिंदगी रे, जिंदगी एक किराए का घर हो। हा, जब तुझको मौत आवाज देगी, तुझे निकलना पड़ेगा। आजेरो कार्यक्रम राठोड परिवार माईती आणि चिखलागोर तांडेर माईती एक आत्मा चली, आत्मान पुनरपि जन्म मिळे करता तेरीरो प्रोग्राम। साधु संत केन चलेगे, मिट्टी का पुतला मिट्टी में मिल जाएगा, फिर नजर ना आएगा। मनक्या तरेगो? हा। जन्मच मरे वास्ता। तमेन वाटरोच बा दन निकळरोच, दन डुबरोच, दन निकळरोच, दन डुबरोच, दन निकळरोई कोनी, दन डुबरोई कोनी। फक्त आयुष्य वास्ताच ही पुरो, आयुष्य वास्ता। हा। तमेन वाटरो याडी चली गी न आपण जायवाळ छे, आपण जायवाळ छे, आपण टाइम है, टाइम है। अबेलुक हमार मोटो कवि, सेती मोटो कवि, हमारो भिक्कूजी महाराज, भिक्कत छे नी? हा, हा, हा। डर लागे लागो भजन बोले। कती आप छच मारला। हाव ने। और दी टांडरी छ कचन, दी टांडरी माईती एक लेजो केरो छु। मात्रा नालाई किसे नी ले जाय। ले जाऊ छु। पण झोके झोके ती। दम पकड़, रात कम बाकी छे। बस। लोग हुशियार छे। मत क तोन का बलायचं फक्त मनच मालम छ। तोन का एवढी चाटी ती बलायची मन मालम छ। दीदी हजार खामेलो जी तू एवढी शेर आज। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा पुण्यराशी, साष्टांग नमस्कार गुरु ज्ञानेश्वराची। सेवालाल भगवान की जय, ताला महाराज की जय, तपस्वी राम महाराज की जय, देव तिलक वसंतराव नाईक की जय, बोलो रे भाई सब संतन की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। वीणावाळी माऊली। तोन हाक मारू बाळा वेगो भजन। वेगो। हा, वेगो भजन आप। तू हेट बेसो। हा। तू हेट बेसो। हा। म बारक्या छु, तू मोटो वेगो, म दिकारो कोनी। हेट बेस। वा। इरो? हाव। संत केलागे। काय? ज्या कुळी जन्म घ्यावा, त्या कुळीचा उद्धार करावा. कुळेर उद्धार करेर छ आपणे। हा। ए बीरो, हाव। भजन सोपा छेनी। आहा, हा। भजन सोपा छेनी रे। छेनी सोपा। आहा। संत केला, 13 कोटी पाप कट जाए। हा, भजन करे एक घडी रे मारो राम। काई? एक घडी रो। एक घडी छ काई? हा, हा, हा। ए, बीडी फुक्या। वा रे वा। कचू भिक्या। वा। ए, हा? सात छू। हा, उगा। आमचे काई? हा। वर चालणं देखो नी। वा। हा, वर चालणो, बायलर कुकडी चालणो एकच छ। हा, बायलर कुकडी वर नाही चालत साळो। भिक्या। हा। वा। तार पक्कन छा। हा, हा। वा, वा। वरच सारू बोलायच तोन। भिक्या। वा, वा। तोन मालम तो चावतो तो बा आता छनी भा। हाव नी। बस कसेन वचवच करे रो। हा, नाग छ कच बू। काई? नाग छ कच। नागेन मालम छनी वराडी धणी नोळे आये तो कोण? विचार करेन मोळून आंग कुणच बा लारती हमारे। मालम छनी नी होना। हा, हा। करन संत केलागे। काय रे? फिरू। हा। गुरु गोरखिया, गुरु सेवकिया। ए ढोलकिया। ए गुरु गोरखिया। गुरु गोरखिया। ए ढोरू रो सेवकिया। ए वाटा जो रे दा। ए। मारे मारे वाटा जो रे दा। येन भजन कसे बीडी फुक्या। वा वा। वेल्या मा ताळो छे। 3 दिवसाला माई। वेल्या मा ताळो छे। वा। भजनच करन चल जारो तो आज। खोटो कोनी केरो। मन मालम छेनी या असो छ करन आता। हा? हा। आता बात खागी। मन केलागे पत्रिका आपल्या मेले भा। ज्ञानेश्वर महाराज सावळी। हा। गणेश महाराज वाघजाळी। मन काय मालम भीक मागे आये जावळ छ करन आता। आवडी भीकच मागेन आयचू। हैं? हा। करन संत केलागे। वा। बाप कर तप ना याडी कर जप। ए छोरा, ए मामा, दोई जणा एक रमत। बोल भाई बोला। ए, आजो बेटा जना मेरा आवरे बाई। ढोरू रो गोरखिया, ढोरू रो सेवकिया। ए वाटा जो रे दा। मारो मारे वाटा जो रे दा। ए, बाप कर तप ना याडी कर जप। ए बिरोई, ए मामा, दोई जणा एक रमत। वा, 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 ए। ए भिया, ए मामा, रुन, रुन, वा, वा। कितने आदमी तेरे साथ? ढोरू रो गोरखिया, ढोरू रो सेवकिया। ए वाटा जो रे दा। मारो मारे वाटा जो रे दा। बाप। हा। बाप। तप कर। याडी। जप कर। सेवालाल महाराज जन्मेन आयो याडी। हाव नी। काई? हा, सेवालाल महाराज जन्मेन आयो। सेवालाल महाराज? जन्मेन आयो। जन्मेन आयो। हा। जे टाइमेन धर्मळ याडी असा ती रे। वा, वा। हा, जना खाणो पिणो हरदाय। खाणो पिणो हरदाय धर्मळ याडी। हाव नी। काय हरदाय? हा, दूध। दूध। हा। बदाम। बदाम। हा, चिकू। चिकू। सेब। सेब। अंगूर। अंगूर। काजू। काजू। जना सेवालाल महाराज जन्मेन आयो। पिळो जरा जन्मेन आयो। हा, ताडीनी हरदायो। काई? ताडीनी खाणो पिणो हरदाय तार वेळेस। मस्त रेस। हा, म मस्त छु। हरदाय करन केरो ताडीनी। म्हणजे? हा, ताडीनी हरदाय खाणो। मार याडीनी हरदायो। हाव नी हरदायो। हरदायो। ताडीनी दूध कोनी हरदाय। हा, दूध कोनी हरदाय। दूध कोनी हरदाय। हा, हा, चिकू कोनी हरदाय। चिकू कोनी हरदाय। काजू कोनी हरदाय। काजू कोनी हरदाय। फक्त हरदाय। फक्त हरदाय। तार याडीन। मार याडी। हा, फक्त हरदाय। फक्त हरदाय। हा, बुंबला। दुसरं काय हरदाय वाळच? आपलं गोरमाटी समाज भारी हरदाव कच। काई? हा, बुंबला। बुंबला। बंदरी। बंदरी। झिंगा। झिंगा। करन काढी असो गण्या भुंगा। हा। भिक्यारी याडीन हरदाय तो कच खाणो पिणो। काई? वोरी याडीन हरदाय तो कच। भिक्यारी याडीन हरदाय। हा, वोरी याडीन हरदाय। हरदाय। वोनी दूध कोनी हरदाय। वोनी दूध कोनी हरदाय। वोन काजू कोनी हरदाय। काजू कोनी हरदाय। हा, काई कोनी हरदाय। काई कोनी हरदाय। फक्त भिक्यारी याडीन हरदाय। फक्त भिक्यारी याडीन हरदाय। हा, फक्त घासलेट। घासलेटच पिलदी कच। म्हणजे? करन ई असो आग लगाव जलमो। काई बोले ही कोनी, काई न काळो केकडो छ कच। तारो सत्यानाश जाव, ठेपी फोडन खा जावच रे लोक मस्त रे। कमाल कर रो। हा, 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 हा। न बोलन न चालन। हव। न बोलन न चालन। अरे पेलो कार्यक्रम छ, कसो काळेजारो शाप निकळन चल जाय रो महाराज। कोनी महाराज। काई? हानू बी। काई? हा, हा। हा? लोकच नी देव। काई? सोटा साई देव जागे पाहिजे रे। जागे पाहिजे। हा, हा। कारण संत चालू हिशोब हमारो। हा। सचिन। काई छे? असरोबा। सचिन असरोबा राठोड। वोर सामती 21 रुपया। भीमराव टोकाराम राठोड, वोर सामती 51 रुपया। नारायण गोपीचंद राठोड, वोर सामती 11 रुपया। यमुनाबाई नारायण राठोड, वोर सामती 11 रुपया। धर्मा उद्धव राठोड, वोर सामती 21 रुपया। गोविंदा बळीराम जाधव, वोर सामती 21 रुपया। और साथ साथ हमारो गुरुवीर आंबोल महाराज रेवाळो बोरखेडी तांडा, वोर सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करो, संत के लागो बिरो। हा। कहा? अरे संग भंगूर छ। खरेच छ। ये डेरिंग मत करो यार, डेरिंग मत करो। हा, हा, हा। कना चल जाय। हा, येर भरोसो छेनी। येर भरोसो छेनी। हा, हा। का भरोसो केरूच, का भरोसो छेनी? महाराज, रामेन परबाती गादी बेसेरो। वा। परबाती? गादी बेसेरो। भरोसो। हा। छेनी। परबाती गादी बेसेरो। हा। राते राते वनवास कत आवगो? वा, वा, वा। छ भरोसो? हा, हा, छेनी। पण यमाई कतरा वचवच कर रेचा। हा। यमाई कतरा वचवच कर रेचा। हा। पण मस्त बोलन चल जावानी। वा, वा। लोकून ती वात शिकान चल जावानी। हा। जमरो कोनी बीरू। हा। हा, माथे बगटडी, हाते माई लकडी। आहा। ए भिया। आहा। भीमा नायके जांताळी पकडी। ओ भाई बोला, ए। भीमा नायके ना गोळी देरी तरे भाई। ए, रो, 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 राखिया, रो, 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 राखिया। ए, बाबा, रो, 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 मारो बारे, बाबा, रो, रो, रे, बाई। ए, माथे बगटडी, हाते मा लकडी। भीमा नायकेन जान जगदंबा पकडी। बोला, ए। आहा। ए छोरा। आहा। भीमा नायकेन गोळी देरी तरे बाई। ए, ढोल, ढोल, रगिया, ढोल, ढोल, रगिया। हा। ए, बाबा, ढोल, ढोल, बाई। मारो बारे, बाबा, ढोल, ढोल, बाई। कारण चालू शब वसंतराव जाधव सरपंच साहेब, रेवाळो चिखलागड, वोर सामती 51 रुपया सप्रेम भेट। सरपंच साहेब, 51 ती पेट भराई नी पण। बंद झाला। केरो छू म, दुसरं काही कोनी। हा, रातेर विषय कोनी? म्हणजे मन फोनेम भारी केला गे। महाराज, तो एक फेरी कमीत कमी 3-4 हजार आवच केला। म देख रोज कतरा हजार आवच। म तो हजार कोनी, मला बराबर भरती वच गेनी, म तो बहुनी जेनी केरो, पण ये की भेन। हा। बकम दूरती आई छु रे। खोटो कोनी केरो। म तो उजीवर वरती आई छु। उ बकम मोती परती आयच। कमीत कमी मोती 30 किलो परच छु। 30 परच, म वरच छु। हा, उ 30 सेकंद पिसोच। म वरच छु, कर नाही। हा। वोर सामती 51 रुपया सरपंच साहेब सामती, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पीरो? हा। कार्य करन चल जा। वा। काई? कार्य करो। कार्य करो। हाव नी। सेवा भाया कार्याच किदो। किदो नी। कार्य काई किदो? हा। सेवाच किदो। सेवा किदो नी। सेवा हीच भक्ती। भक्ती। हा, सेवा केला। सेवा केर किदो? याडी बापेर। सेवा केर किदो? गौधनेर। सेवा केर किदो? हा, समाजेर। केर? समाजेर। अन तून म? आपणही सेवाच कर रेचा। याडी बापेर सेवा करो रे। हा नी, तीन महाराज आयच। तीन महाराज आयच। हा, गणेशराव। गणेशराव। हा, भिक्कूराव। भिक्कूराव। हा, ज्ञानेश्वरराव। ज्ञानेश्वरराव। हा, केरो बडच को भावन, केन आवच को ताव। लारती तो अंगारेर पुळ्यात छ महाराज। हा, पेलो तो मस्त र। हा, वोर लार दुसरोही मस्त र। पण तिसऱ्यान सांभाळायला घणोच मुश्किल छ। काई छे? हा, हा। लागच नंबर। मन वाटत तमार पुटो गदगद करच काई को। विद्वान छो। हा। काई टेन्शन मत ल। वा, वा, हम तो टेन्शन लाज नी। टेन्शन मत ल बीरो। हा, हा। का हा? हा। तमेन कोई आत बोलेवाळ छेनी। कोनी, कोनी। कोईच बोलेनी। हमही हुशार छा नी। हमही हुशार छा तमेती। कु काई? हा, गाडीर जनाच मुंडो फेर लिदो मग। हा, होटो जनाच मुंडो फेर लिदो। कु काई? हा। फुसकारा मारे की बेटे गाडी की वचाटच लाचा, थांबा तर थोडा यात। करन संत गेला। हा। याडी बाप पुना मळनी। हा। हा। याडी बाप पुना मळनी। मनाच्या तोना का कळेनी रे, मनाच्या तोना का कळेनी रे, मनाच्या तोना का कळेनी। याडी बाप पुना मळनी। लाल रे सेवालाल। याडी बाप पुना मळनी। मनाच्या तोना का कळेनी रे, मनाच्या तोना का कळेनी रे, मनावा तोना का कळेनी। तारे सारू बेटा। तारे सारू बेटा खादी कोनी बाटी, तारे सारू बेटा खादी लापसी। ओ याडी बी डाळो न खाळो रे मनाच्या, तोना का कळेनी रे मनाच्या, तोना का कळेनी रे मनावा, तोना का कळेनी। हो, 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 हो। करे चालू शेप। हा, शंकर चव्हाण रेवाळो हुडी तांडा, ओर सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। फिरू। हा। याडी बाप पुना मळेनी रे मनक्या, तोना का कळेनी रे मनक्या, तोना का कळेनी। तारे सारू बेटा खादी कोनी बाटी, तारे सारू बेटा खादी लापसी। याडी ती डाळो न खाळो। अरे मनक्या, तोना का कळेनी रे मनवा, तोना का कळेनी। चालू शेप हमारो कैलासवासी उद्धव दाजीबा ओंदू सामुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। आ डोकरी याडीरो नानक्या बेटा साहेबराव राठोड ओंदुर सामुती याडीर आत्मा चिरकाल शांती मळू करताणी 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय वात्रातीच कोण बीरो? हा, हा। दी बेटा, हा, आणि एक भेन। वा, वा। बराबर? दी बेटा, एक भेन। एक बेटी। हा। जमानो करलिये। हा। जमानो करलिये। हा। पण मळेवाळ छेनी, छेनी रे। या करण केवाळ छेनी। करण संत गज बीरो। वा। 9 मिना 9 दन पेटे मा गाई, नाडी नाडी रो बेटा दूध भराई। आहा। तावडेर चेंडी मलाई। रे मनक्या, तोना का कळेनी रे मनवा, तोना का कळेनी रे मनक्या, तोना का कळेनी। हो। हा। जताणु याडी बाप छ। वा। जताणु याडी बाप छ। वताणु शान। हा। वताणुच शान छ। अरे याडी बाप एकदम चले गे। वा, वा, वा। एकदम चले गे। चले गे। हा। जर चले गे जन कळरे छ रे भिया। हा। जर चले गे जन कळरे छ। कळरो छ, याडी बाप केन कच। हा। काई? याडी बाप केन कच। केन कच। हा, हा। बीरू। हा। संत कच बीरू। काय? माय बाप केवळ काशी। हा, न जावे तीर्थासी। कती जायेर काम छे रे। हा, हा, हा। कती जायेर काम? छेनी, छेनी। पण कळरो छ केन? केन रा? कळरो छ केन? हा, हा। ए बीरू। आओ। याडी बाप घर। हा। आणि वो पंढरपूर जान कररे, जय हरी पंढरी। जय हरी पंढरी। जय हरी पंढरी। हा, याडी बाप घरन सोबत तांडरी। काई? हा। याडी बाप घर। सोबते तांडरी। करन संत कच बीरू। हा। का? याडी बाप, याडी बाप साधन करिया तो याडी बाप लोके, याडी बाप, याडी बाप तन घाल रे काई करन ताणी। हा। करन ताणी संत कच। सासू रे तो सासू लागू तू रे। ए जरा, ए मामा। ए सासू रे तो सासू लागू तू रे। ए सासू रे तो याडी रे। ए दादी रे तो दादी लागू तू। छोड दा धंदा है। वा, वा। छोड दा असे धंदा। हा, हा, हा। बीरू? हा, हा। धंदो का छोड दे केरो छू? लोक पामणा आयेर छोड दिने छ, पामणा आयेर छोड दिने छ। वा, वा। पण कळरो छ केन? हा, हा। काई पेनार जमानो रे काई? हा। काई पेनार जमानो रे? वा, वा। पेनार रयती काई रे? हा। आणि काई लियायचं आपला अब? वा, वा। कतेर कत भजन चलो गो? हा, हा। बीरू? हा। अंगाडी भजन, भजन बोलो भजन्या। वा। अरे जुने भजन एकदा वटाला तर सर्रास सांभळो लोक। वा, वा, वा। सांभळ। हा। अबेर काई भजन एकोच काई? हा। भजन छेनी। हा। प्युअर गुटखायेर धंदा आहे, होता प्युअर गुटखायेर धंदा आहे। वा, वा, वा। धंदा छ। हा। या बालेर मार खायेर धंदा छेनी। हा। बगर बोलेर मनक्यान कुचर बाई करेरो। हाव नी। छेनी हे धंदा। छेनी छ। कळरो छ केन? आहा। हा? आहा। ये तुझं पाळण आवाळ छेनी। आहा। आहा। ए जरा। आहा। ए मामा। बाबा। तोडोचं पाणी बिया विचार छेनी। बोल, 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 बोल। ए, आहा। ये कुजोरा खेळ लगायो रे। ए दादो रे, ए दादो रे। ए दादो रे, ए याडी रे। ए दादो रे, ए दादो रे। ए दादो रे, ए, ये तुझं पाळण वराळ छेनी। वा भाई वा। पडोत पाणी बिया किचड छेनी। ओ बोल बोल, ए। ए बिया। ए मामा। आहा। ये कुजो खेळ लगायो रे। ए दादो रे, ए दादो रे। ए दादो रे, ए याडी रे। ए दादो रे, ए दादो रे। चालू विषय हमारो कनेती प्रेम देवाळो मारो भेनोई भास्कर राठोड, रेवाळो पोखरनी तांडा, ओर सामुती 101 रुपया सप्रेम, और साथोसाथ नारायण गुलाब राठोड, रेवाळो पोखरनी तांडा, ई मार भेनोई ओर सामुती 101 रुपया, और साथोसाथ विलास राठोड, रेवाळो पोखरनी तांडा, ओंदो सामुती 101 रुपया सप्रेम, और साथोसाथ तुळशीराम बळीराम राठोड, ओर सामुती 21 रुपया, और साथोसाथ कैलास झाबू जाधव, रेवाळ अंबाळा तांडा, ओर सामुती 11 रुपया, मदन गुजा जाधव, रेवाळ पाचर तांडा, ओर सामुती 11 रुपया, कैलास रामराव राठोड, रेवाळ चिखलागड, ओर सामुती 101 रुपया सप्रेम, और साथोसाथ महेश रामकिशन राठोड, चिखलागड। हा, चिखलागड ओर समुती 21 रुपया, ओर साथोसाथ संतोष देवराव राठोड, चिखलागड तांडा, ओर समुती 21 रुपया। हरी राठोड, चिखलागड, ओर समुती 21 रुपया। हा। धर्मा उद्धव राठोड, ओर समुती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरा। फिर करतानी संत के लागे। काय? हा? हा। ये तुळस फळान वराड छेनी। वा। पडोच पाणी बिया किचड छेनी। हा। ये कुसोर खेळ लगायो रे। ए सासू रे, ओ सासू। ए सदा रे दो यारी रे। ए बादी रे दो यारी गुरुआ। ए आदो गुणा दो। फिरू पामणार छोडा दिने महाराज। अबे, हा। छोडा दिने। का हा? मालम छ काई? गत के जाऊ तमेन। वा। असे महाराज आहे हमारा तांडे माई। ये काही खाया नाय, काही नको, बळतेर हांगळो न उदर हांगळो सारखो। वा। अब आंधारेम दिखाय कोनी। आहा। हमारा तेरे भाई गोबर छ करंताणी जागा लिप नाकी। वा। हा। मळनेर कुठे छ? हा। हा। असो कसं हांगो करंताणी। हांगस ताणू महाराज लोक। वा, वा। अन का हांगे करेनी महाराज? हा, ओती मस्त रेव लागस। ओती मस्त रेन चल जावा। हा। साधु संत के लागे, पशु कांत हात पण नाही, हा? नरका कुछ ना होय। वा। हा। एक बार नर ने करनी किया तो नरका नारायण हो जाए। आम नारायण कोनी येरे? हा, हा, नारी आवे रे चा। आम नारी आये रे चा। हा। काय येरे चा? नार्या, नार्या। नारी आये रे चा। वा। हिरो? हा। नार्या काय रे चा? साजरी कोनी बात? हा, हा। दी कुचवर बाई, दी बाई के जाऊ तू। निवृत्ती आणि पूर्वती। वा। ये तीन आहे, रिद्धी आणि सिद्धी। वा, वा। ये चारी माईती एक पकड। वा। हा। हा। मस्त रेस। वा, वा। बाजू मत हसेस। आहा। शास्त्र ये प यमाई बेसार। वा, वा। यमाई बेसार तो बचीस ना, यमाई न बेसारो नी, तोन मळनेर मारू छु, आज तोन मळनेर मारू छु। वा। बसाणू लागे। फिरू? हा। उ एक काय बीडी फुको कच? हा। एक बीडी जर फुको। हा। तोन म्हणजे कोण पुरा भजन आदा हो सकत। वा, वा। एक बीडी प। हा। अरे तू बीडी पी, मा 20 टाल लावू छु परती। वा। पण तारो पुरो बाळू छु म्हणजे बाळू छु। हा? साधु संत बिया के गेरा लेगी। आहा। जुळेर माई बिया छेनी काही बाकी। ये दूर बेसारे ये मेरे। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब, जय नाईक साहेब।